मिनशैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। अब हम स्टार्ट करने जा रहे हैं अहमद नदीम कासमी की गज़ल। अहमद नदीम कासमी 1916 को पैदा हुए हैं और सन 2006 में इनकी वफ़ात हुई है। अब बढ़ते हैं इसकी गज़ल की जानिब। गज़ल नंबर 1 की तशरीह करते हैं। पार्ट नंबर 1 में, पार्ट नंबर 2 में गज़ल नंबर 2 की तशरीह करेंगे। कुछ गलत भी तो नहीं था मेरा तन्हा होना, आतिश व आब का मुमकिन नहीं यकजा होना। तन्हा होना कहते हैं अकेला रह जाना, आतिश व आब आग और पानी, यकजा होना इकट्ठे होना। मफ़हूम की जानिब बढ़ते हैं। अगर मैं तन्हा रह गया हूँ तो ये इतनी गलत बात भी नहीं, क्योंकि आग और पानी का मिलाप नामुमकिन है। उर्दू अदब में बहुत कम लोग हैं जिन्हें उर्दू शायरी और नसर दोनों में बुलंद मुकाम हासिल हुआ है। तरक्की पसंद तहरीक के पहचान और जदीद उर्दू शायरी की शान अहमद नदीम कासमी अपने मुनफरिद अंदाज में अपनी मशहूर ज़माना गज़ल की तशरीह तरफ शेर में महबूब से अपनी अलहदगी की वजह जो है वो बता रहे हैं। शायर कहता है कि मैं और मेरा महबूब दोनों जुदा जुदा खसाइल के हामिल थे। ये खसाइल मुतज़ाद थे और तबीयतों, मिजाजों और ख़ासियतों का तज़ाद आशिक और महबूब का मिलाप नामुमकिन बना देता है। शायर ने इसी मकसद के लिए दो बिल्कुल मुतज़ाद खसाइल की हामिल अशिया का सहारा लिया है। अगर आशिक को आतिश सिफ़त करार दिया है तो महबूब को सफ़े सिफ़त आब का मालिक बताया है। शायर कहता है मैं तो शोला फशा हूँ, मेरे दिल में मोहब्बत की आग है, जज्बात की तपश है, तमन्ना वस्ल की हद्दत है। महबूब की जुदाई में तड़पता हूँ और आशिकों की सी दीवानगी और शिद्दत जज्बात मेरे सरापा में सरायत कर चुकी हैं। जबकि दूसरी तरफ महबूब है जो मेरे जज्बात से यकसर बेगाना वाक़या हुआ है। वो पानी की सिफ़ात रखता है, उसी में ठंडक, अदम, जज्बातियत और सर्द महरी का अंसर नुमायाँ है, और ये खसाइल मेरे अंदर मौजूद खसाइल से उलट हैं। अब बढ़ते हैं अगले शेर की जानिब। एक नेमत भी यही, एक क़यामत भी यही, रूह का जागना और आँख का बीना होना। क़यामत हशर यहाँ मुराद है, मुसीबत बीना होना, देखने के काबिल आँख। अब बढ़ते हैं मफ़हूम की जानिब। रूह का जागना और दिल की आँख का जागना बैक वक्त नेमत भी है और क़यामत भी है। अब बढ़ते हैं तशरीह की जानिब। इंसानी जिस्म और रूह का यक कल्बी इम्तिज़ाज है। जिस्म मट्टी और पानी का मुरक्कब है और यही दो अशिया जिस्म की असल हैं। यही वजह है कि पानी में पैदा शुदा चीज़ें खा कर इंसानी जिस्म तनुमंद और ताकतवर हो जाता है। दूसरे अल्फाज में ज़मीनी दस्तरख़्वान अल्लाह ताला ने जिस्म के लिए सजाया है, जबकि इंसान का दूसरा अंसर रूह है। रूह आलम में अरवाह से आती है। रूह और जिस्म दोनों लाज़िम व मलज़ूम हैं। अल्लाह ताला ने रूह खुद हज़रत आदम के वजूद में फूंकी थी, लिहाजा रूह आलम बाला से इस खाकदान जिस्म में आई है। और जिस तरह अल्लाह ताला नज़र नहीं आता, इसी तरह रूह भी गैर मरई शय है और इसकी खुराक भी गैर मरई है, यानी ज़िक्र व अज़कार, अमाल वगैरह हैं। कुरान के बयान करदा अमाल, नमाज, रोज़ा, ज़कात वगैरह से रूह को आफ़ियत व तक़वियत पहुँचती है और इन्हीं अमाल से इंसानी रूह बेदार रहती है। अब बढ़ते हैं अगले शेर की जानिब। जो बुराई थी मेरे नाम से मंसूब हुई, दोस्तों कितना बुरा था मेरा अच्छा होना। मफ़हूम की जानिब बढ़ते हैं। दोस्तों लोगों ने बुराइयां मेरे साथ मंसूब कर दी, हालांकि मैं अच्छा था, यूँ मेरा अच्छा होना मेरे हक़ में बुरा साबित हुआ। शायर कहता है माशरे का हसास तरीन फ़र्द है शायर। वो अपने कलम से माशरती बुराइयों के किला कमा के लिए कोशिश करता रहता है। शायर तशरीह तलब शेर में भी इन्हीं माशरती बुराइयों का जिक्र करता है। दरअसल आज कल हर तरफ नफ्सा नफ्सी का आलम है। इंसानी सोच का धावा जो है वो बदल चुका है। इस मादा परस्ती और गए गुज़रे दौर में भी हमें बेलौस इंसानियत का दुख दर्द महसूस करने वाले मिल जाते हैं, और शायर भी इन्हीं चंद गिने चुने इंसानों में से एक शायर है। शायर कहता है कि मैं ज़माने की खुद गर्जी और बेहिसी के गर्दाब में
نہیں الجھا، منافقت اور خود غرضی کے کانٹوں سے میں نے اپنا دامن بچائے رکھا ہے، اخلاقی قدروں کا پاسدار رہا ہوں، ہمیشہ سچ کو طرح امتیاز بنائے رکھا ہے، بعض کینہ اور حسد وغیرہ سے کنارہ کش رہا ہوں، حسد کی بجائے رشک اپنائے رکھا، خود غرضی اور لالچ کے پھندے میں نہیں الجھا۔ گہرے دریا میں بھی آ نکلے گی سورج کی کرن، مجھ کو آتا نہیں محروم تمنا ہونا۔ گہرے دریا، دریا کی گہرائی، دریا کا گرہ، مجھے آرزو سے دستبردار ہونا نہیں آتا، اور میرا یہ یقین ہے کہ دریا کی گہرائی میں بھی سورج کی کرن آ نکلے گی۔ اس شعر میں شاعر کیا بیان کرتا ہے کہ بعض اوقات لوگ مشکلات کے سامنے گھٹنے ٹیکتے ہوئے نا امید ہو جاتے ہیں، جو تعلیمات اسلام کی صریح خلاف ورزی ہے۔ شاعر کہتا ہے کہ میں ہر حال میں پر امید رہتا ہوں، اللہ تعالیٰ کی رحمت سے ہر حال میں امید لگائے رکھتا ہوں، مشکلات کے منجدھار میں الجھ کر بھی امید کا دامن نہیں چھوڑتا، میں ہر حال میں امید کی شمع جلائے رکھتا ہوں اور نامساعد حالات سے باہر نکلنے کے لیے جدوجہد اور امید دونوں سے کام لیتا ہوں۔ شاعر نے اپنی پر امیدی کے لیے ایک مثال کا سہارا لیا ہے۔ شاعر کہتا ہے کہ میں اس قدر پر امید ہوں کہ مجھے یقین ہے کہ سمندر کی گہرائی میں بھی سورج کی کرنیں آ نکلیں گی۔ یاد رہے سمندر کئی کلومیٹر گہرے ہوتے ہیں، ان کی طرف بالائی سطح پر چند میٹر کی گہرائی تک سورج کی روشنی جاتی ہے اور باقی نچلا حصہ تاریک ہوتا ہے اور وہاں سورج کی روشنی نہیں پہنچ سکتی، لیکن شاعر کو یقین ہے کہ بہرصورت شاعر اس قدر پر امید ہے کہ وہ ایک تسلیم شدہ حقیقت کو بھی رد کرتے ہوئے یہ کہتا ہے کہ مجھے تو خدا سے اس قدر امید ہے کہ وہ 11 کلومیٹر گہرے بحر الکاہل کی تہہ تک بھی سورج کی روشنی پہنچا دے گا۔ اب بڑھتے ہیں اگلی شعر کی جانب۔ شاعری روز ازل سے ہوئی تخلیق ندیم، شعر سے کم نہیں انسان کا پیدا ہونا۔ اے ندیم، شاعری پہلے دن سے تخلیق ہو گئی تھی اور اچھا شعر تخلیق کے انسان سے کم نہیں ہے۔ تشریح طلب شعر میں شاعر کیا بیان کرتے ہیں کہ ایک طرف تو شاعر کی اہمیت بیان کی گئی ہے تو دوسری طرف انسان کی تخلیق کو شعر کا مرکز اور محور قرار دیا گیا ہے۔ اس کائنات کو جذبات ہی کے دم سے ثبات ہے اور جذبات کو الفاظ کا پہنانا شعر کہلاتا ہے اور شاعری دلی جذبات کا ہی اظہار ہوتی ہے۔ اس کے علاوہ شاعری میں طاقت اور قوت ہوتی ہے۔ ایک اچھی شاعری جو خون جگر سے پرورش پاتی ہے اہل زمیں کے لیے سود مند ہوتی ہے۔ لیکن اس شعر کا اصل پہلو یہ ہے کہ ندیم قاسمی صاحب نے تخلیق انسان کو شعر کے مماثل کیوں قرار دیا۔ اس کی دو وجوہ ہو سکتی ہیں۔ اول تو یہ کہ انسان اور شعر دونوں تخلیق کے عمل سے گزرے ہیں۔ پہل عالم تخیل میں شاعر چشم تخیل دوڑاتا ہے، کوئی بات سوچ کر اس سے غیر منظم شرعی نقشہ اپنے ذہن میں پیدا کرتا ہے اور پھر سوچ و بچار کے بعد اس نقشے کو خوبصورت اور ہم الفاظ کا لباس عطا کر کے شعر بنا دیتا ہے، گویا شعر اور انسان دونوں تخلیقی عمل سے گزرے ہیں۔ دوسری وجہ یہ ہے کہ انسان اشرف المخلوقات ہے، تمام مخلوقات میں سے وہ سب سے حسین پیکر ہے اور یہی حال اشعار کا بھی ہے۔ اشعار سب سے طاقتور اور حسین صنف ادب ہے۔ شاعری خوبصورت الفاظ اور ہم آواز قافیوں کا مرکب ہوتی ہے۔ یہی دو اقدار انسان و اشعار میں مشترک ہوتی ہیں۔ یہیں پر ہماری غزل کا اختتام ہوتا ہے۔ اسی کے ساتھ ہی ہمیں اجازت دیجیے۔ اللہ حافظ۔